फूलवा अइसन सुकवार गैया बछरुआ जैसन पगार धरई के भेजतर दूसरा के घर भेजतर दूसरा के घर पनामा अइसन तुहु पातर बेटी फूलवा अइसन सुकवार पनामा अइसन तुहु पातर बेटी फूलवा अइसन सुकुमार गैया बछरुआ जैसन तवा धरई के भेजतनी दामाद के साथ भेजतनी दामाद के साथ दुनिया के फर्जनी भवतनिए बेटी भेजतनी सुंदर वर के साथ भेजतनी सुंदर वर के साथ पनामा अइसन हम पातर चाचा फूलवा अइसन सुकुमार पनामा अइसन हम पातर भैया फूलवा अइसन सुकुमार फूलवा अइसन सुकुमार गैया बछरुआ जैसन पगार धरई के भेजतर दूसरा के घर गैया बछरुआ जैसन पगार धरई के भेजतर दूसरा के घर पनामा अइसन तुहु पातर बेटी फूलवा अइसन सुकुमार फूलवा अइसन सुकुमार पनामा अइसन तुहु पातर बहिनी फूलवा अइसन सुकुमार फूलवा अइसन सुकुमार गैया बछरुआ जैसन हथवा धरई के भेजतनी दामाद के साथ गैया बछरुआ जैसन हथवा धरई के भेजतनी जीजाजी के साथ भेजतनी जीजाजी के साथ दुनिया के फर्जनी भवतनी बेटी भेजतनी सुंदर वर के साथ दुनिया के फर्जनी
सुकुमार। गैया बछरुआ जैसन पगहा धराई के भेजत रसू दूसरा के साथ।